ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಫಾಲ್ಗುಣ ಅಮಾವಾಸ್ಯೆ. ಈ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ತುಂಬಾ ಭಯಂಕರವಾದ ಅಮಾವಾಸ್ಯೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯ ಸಮಯದಲ್ಲಿ ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳ ಶಕ್ತಿ ಚರಮದಲ್ಲಿ ಇರುತ್ತದೆ, ಅಂದರೆ ತುಂಬಾ ಹೆಚ್ಚಾಗಿರುತ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯಂದು ನಾವು ಶ್ರೀ ಪಂಚಮುಖ ಹನುಮಂತ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ಸುದರ್ಶನ ಸಂಹಿತೆಯಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳಿರುವುದು ಸ್ವತಃ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು ಮತ್ತು ಸೀತಾಮಾತೆಯೇ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಪಂಚಮುಖಿ ಹನುಮಾನ್ ಕವಚ ಮಂತ್ರ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಸರ್ವದುಷ್ಟ ಶಕ್ತಿಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗ್ತದೆ, ಶತ್ರುಬಾಧೆ ನಿವಾರಣೆಯಾಗ್ತದೆ, ಸರ್ವ ಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ, ರೋಗ ವಾಸಿಯಾಗ್ತದೆ, ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮಚಂದ್ರರ ದಯೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅವರ ದಯೆಯಿಂದ ದೇವರಲ್ಲಿ ಕೇಳಿದ್ದೆಲ್ಲ ಸಿಗುತ್ತದೆ. ಸಕಲ ಕಷ್ಟ ಮತ್ತು ದುಃಖ ದೂರವಾಗ್ತದೆ ಹಾಗೂ ಸಂಕಟದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಪರಿಹಾರವಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆಗೆ ಮತ್ತು ಶುದ್ಧ ಗಾಳಿಗೆ ಒಂದು ನಿಂಬೆಹಣ್ಣನ್ನು 2 ಭಾಗವಾಗಿ ಕಟ್ ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಲವಂಗಗಳನ್ನು ಚುಚ್ಚಿ ಮನೆಯ 4 ಮೂಲೆಗಳಲ್ಲಿ ಇಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶಿವದೇವರು ಯಾವ ಮಣಿಯ ರೀತಿ ಶುಭ್ರರಾಗಿದ್ದಾರೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ, ಸ್ಫಟಿಕ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು GR ಪದ್ಮಶ್ರೀ. ಪದ್ಮಶ್ರೀಯವರೇ, ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಪಂಚಮುಖ ಹನುಮಂತ ದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಕಣ್ಣುಗಳಿವೆ? ಎ 15, ಬಿ 16, ಸಿ 17, ಡಿ 18. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಫಾಲ್ಗುಣ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಪಂಚಮುಖ ಹನುಮತೆ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ ತ್ರಿಪಂಚನಯನೈರ್ಯುತಂ ಬಾಹುಭಿರ್ದಶಭಿರ್ಯುಕ್ತಂ ಸರ್ವಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ವರಪ್ರಸಾದಾಯ ಜಂ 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 ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ಮಹಾಭೀಮಂ
त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं
सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं
श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय
जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा
पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं
बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं
श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं
श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा। पञ्चवक्त्रं महाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं श्रीरामचन्द्रवरप्रसादाय जं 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 स्वाहा।